आज मैं हर आप मन बर लेके आए हों ब्रेड ले बने बहुत ही टेस्टी मिठाई के रेसिपी संगवारी हो। त एला देख के कोन कोन ला लालच आथे, कमेंट बॉक्स में जरूर बताहो। त संगवारी हो, आज के हमर ये जो ब्रेड के रेसिपी हे, ओहर कलाकंद ले कम नइ लगय, अउ साथे म एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त जब कभी आप मन ला खाना खाए के बाद कुछ मीठा मन करत हे, त आप मन ये इंस्टेंट रेसिपी ला बना के तैयार कर सकत हो। त ये हर बहुत ही कम खर्च में बन के तैयार हो जाथे, अउ होटल ले भी स्वादिष्ट एहर लगथे। त जब कभी आप मन के घर ब्रेड बच जाही, अउ आप मन ला कुछ समझ नहीं आही कि एला आप मन का करन, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथ में जब आप मन एला एक बार चखहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू। एहर इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे, अउ एला देख के आप मन ला बिल्कुल भी यकीन नहीं होत होही कि एहर ब्रेड ले बने हे संगवारी हो, एकदम कलाकंद जैसे लगत हे ना। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज के मिठाई के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ए स्वादिष्ट से मिठाई ला बनाए बर सबले पहली हमन ला चाहिए होही दूध। त इहाँ मैं हर 1 लीटर दूध के इस्तेमाल करत हूँ संगवारी हो। आप मन एमा दूध के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त एला हमन ला बढ़िया से गाढ़ा होत ले पके देना हे। त जब आप मन एक बार ये ब्रेड के मिठाई ला खा लेहू ना, त आप मन हमेशा ये मिठाई ला बनाहू संगवारी हो। अउ साथे म एला आप मन कोई भी पहुना पाही ला दे देहू ना, त ओमन तो एकर स्वाद ला चख के खुश हो जाही। एहर बहुत ही स्वादिष्ट मिठाई बन के तैयार होथे। त दूध ला पकत 5 से 6 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर दूध जो है पहले से काफी गाढ़ा हो चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार शक्कर। त मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो ये कूटे हुए इलायची, एकर ले एमा काफी अच्छा फ्लेवर आही। साथ में डाल देबो अब हमन एमा थोड़े से ड्राई फ्रूट्स के कतरन। त इहाँ मैं ह ड्राई फ्रूट्स म लेहे हव काजू, किशमिश, बादाम, पिस्ता। आप मन अपन हिसाब से एमा कोई भी ड्राई फ्रूट्स डाल सकत हो संगवारी हो। त अभी हमन ला एमा आधा ड्राई फ्रूट्स मन ला ही डालना हे, बाकी आधा ला हमन बचा के रख लेबो संगवारी हो, ओला हमन बाद में इस्तेमाल करबो। त दूध के हमन ला रबड़ी बनाना हे, त एकर बर हमन ला दूध ला एकदम गाढ़ा होत ले पकाना हे संगवारी हो। त आप मन ला एमा बीच-बीच म इसने चम्मच चलाते रहना हे, अउ एकर जो ए साइड म मलाई चिपकत हे ना संगवारी हो, एहू ला आप मन ला निकालत रहना हे। त एला हमन ला एकदम रबड़ी कस बना के तैयार करना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, दूध जो है काफी गाढ़ा हो चुके हे। एकर ले ज्यादा हमन ला एला गाढ़ा नइ करना हे संगवारी हो। त हमर दूध के रबड़ी बन के तैयार हे। त अब हमन गैस बंद करके एला बढ़िया से ठंडा होए देबो। तब तक हमन चलथन आगे के तैयारी म। त आज हमन बनाने वाला हन ब्रेड के मिठाई। त इहाँ मैं हर ब्रेड के कुछ स्लाइस लेहे हव संगवारी हो। त आप मन एमा अपन हिसाब से ब्रेड के मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। त अब हमन ला ब्रेड के जो साइड साइड वाला भूरा पार्ट हे, एला काट के अलग कर देना हे। त अगर आप मन ला स्वीट में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा रंग बिरंगा मिठाई के रेसिपी अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखू। त एकर जो ये भूरा वाला पार्ट हे, एला आप मन ला फेंकना नइ हे, एकर ले आप मन अउ भी रेसिपी बना के तैयार कर सकत हव। त सब ब्रेड ला इसे बढ़िया से काटे के बाद अब हमन चलथन मिठाई बनाए के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला इसे टाइप के सांचा ले लेना हे, अउ अगर आप मन करा ये वाला सांचा नइ होही, त आप मन एला थाली में भी बना सकत हव। त अब हमन सांचा में रबड़ी ला हल्का हल्का लगा लेबो, जेकर ले ब्रेड के नीचे साइड में भी रबड़ी के बढ़िया स्वाद आही। त एमा हमन ला बस हल्का हल्का सा ही लगाना हे संगवारी हो। अउ अब हमन एमा एक एक करके सब ब्रेड मन ला बढ़िया से बिछा लेबो। त एकर जो ये साइड साइड बचे हे, एमा जो है हमन ऐसे आधा आधा करके ब्रेड ला डालत जाबो संगवारी हो, ताकि सब कति ह बढ़िया बराबर से रहे। अउ अब हमन ब्रेड के ऊपर ऐसे दूध डाल लेबो संगवारी हो। त ए दूध म मैं हर हल्का सा शक्कर अउ इलायची पाउडर डाले हव, एकर ले एमा काफी अच्छा स्वाद आही संगवारी हो। त अब हमन ये मीठा वाला दूध ला ब्रेड के ऊपर म डाल लेबो। त जब आप मन इसे ब्रेड म दूध ला डालहू ना, त एकर ले आप मन के ब्रेड हर बढ़िया से नरम हो जाही, अउ साथे म जब आप मन येला खाहू ना, त एकदम मलाई वाला स्वाद आही। त सब म इसे दूध डाले के बाद अब हमन एकर ऊपर फिर से रबड़ी के लेयर बिछा लेबो। त जब भी आप मन ला कुछ स्पेशल मिठाई खाए के मन लगत हे, त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथे म एला लइका मन तो मांग मांग के खाही संगवारी हो, ओमन के एहर फेवरेट मिठाई हे। त जब भी आप मन एला बना के घर वाला मन ला खवा देहू ना, त ओमन बिल्कुल भी यकीन नइ करही संगवारी हो कि एला आप मन ब्रेड ले बनाए हो। एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त रबड़ी के इसे लेयर बिछाए के बाद अब हमन ऊपर में फिर से एक लेयर ब्रेड के डाल देबो। अउ सेम विधि ले हमन फिर से एमा ऊपर ले बढ़िया से दूध वाला घोल ला लगा लेबो। त अगर आप मन ला कम खर्च में कुछ स्पेशल मिठाई बनाना हे, त ये रेसिपी ला आप मन बना सकत हो संगवारी हो। ये रेसिपी हर घर में रखे ही सामान ले बन के तैयार हो जाथे। अउ अब हमन लास्ट में फिर से एमा रबड़ी जो बचे हे, ओला बढ़िया से बिछा लेबो। त देख सकत हो संगवारी हो, मैं हर पूरा ब्रेड में रबड़ी ला बढ़िया से डाल लेहे हौं। अब लास्ट में हमन एमा ऊपर ले ये थोड़े से मैं हर ड्राई फ्रूट्स के कतरन बचा के रखे रहेन, ओला बढ़िया से एमा डाल देबो। त एकर ले आप मन के जो ब्रेड वाला मिठाई हे, ओहर देखे म भी अउ अच्छा लगही संगवारी हो। अउ जब आप मन एला खाहू ना, त आप मन ला खुद में यकीन नइ होही कि एला आप मन ब्रेड अउ दूध ले बनाए हो। एहर एकदम मलाईदार बन के तैयार होथे, अउ साथ में एकर स्वाद के सामने कलाकंद भी फेल हे संगवारी हो। एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त देख सकत हो, सब म इसे ड्राई फ्रूट्स डाले के बाद अब हमन एला 15 से 20 मिनट बर फ्रिज म बढ़िया से रख देबो। वैसे आप मन चाहो त एला अभी खा सकत हो, पर जब आप मन एला ठंडा करके खाहू ना, त एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त 20 मिनट बाद हमन के मिठाई हर खाए बर एकदम रेडी हे संगवारी हो। त अब हमन एकर कटिंग कर लेबो। त एला आप मन अपन हिसाब से कोई भी साइज में काट के ले सकत हो। त ये लो, हमर ब्रेड के कलाकंद बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त कोन कोन ला एला देख के खाए के मन होत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ साथ में आप मन देख सकत हो, एहर कत्ता मुलायम बने हे संगवारी हो, एकदम मलाईदार बन के तैयार होए हे। आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर में बनाए हन। बहुत ही टेस्टी मिठाई हे एहर। त आप मन जब भी ब्रेड लाहू ना, त ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथ में बहुत ही कम खर्च में एहर बन के तैयार हो जाही। त आशा करथों आप मन ला आज के रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।